छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा है आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा और हमन भी एकदम मस्त हन। तो आप सबके स्वागत है मोर एक नया व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, कल है करवा चौथ, तब मैं जात हूँ खरीदारी करे बाजार। सबसे पहले जाहूँ अपन मायके संगवारी हो, यहाँ से 5 मिनट के दूरी में है संगवारी हो। त मैं कंघी वंघी ल उहें जाके करहूँ संगवारी हो अपन मायके में। त रिंकू आगे है मोला लेगे बर। एदे रिंकू आगे मोला लेगे बर संगवारी हो, त हमन जात हन। मैं, रिया और रिंकू तीनों झन जात हन संगवारी हो ओ घर। ओहाँ ले जाबो बाजार खरीदारी करे, कल करवा चौथ हे एकर बर। त का का लेथन संगवारी हो, त आप मन ला दिखाहूँ, त बने रइहा मोर व्लॉग में। चल जल्दी पानी पी के आ। त संगवारी हो, बने रइहा मोर व्लॉग में कंटिन्यू। आगे का का खरीदारी करत हे तेला आप मन के साथ शेयर करहूँ संगवारी हो। त चला चलथन मार्केट। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन मायके। देखा भाभी ह, रिया मन ह चप्पल पहिनत हे, बाजार जात हन संगवारी हो। त यहाँ से हमन साड़ी लिए रहेन, तेखर मतलब अस्तर फाल लिए आए हन संगवारी हो, ब्लाउज बनवाए बर। त मैं ह फोन पे करत रहें और ये आगे हन करवा लिए। तो देख सकत हव, अब तो रंग बिरंग के करवा आए ल धर लिए। पहली तो सिंपल मिलत रहिस हे संगवारी हो। त मैं भाभी लेत हन करवा। तो संगवारी हो, आप मन के खरीदारी तो हो गए होही, काबर के आज ही हे करवा चौथ संगवारी हो। त मैं खरीदारी कर चुके हूँ, बस थोड़ा बहुत सामान बाकी रहिस संगवारी हो, तेने ला लिए बर आए हवन मैं, भाभी और रिया। तो देखा, ये चाचा आके थोड़ा से मजाक करत रहिस संगवारी हो। अब आगे हन ब्लाउज पीस लिए और थोड़ा बहुत चूड़ी, कंगन, माला, जैसे कि सब सामान लिए बर आए हन संगवारी हो। तो संगवारी हो, मोला तो ना, मतलब शुक्रवार के दिन वैभव लक्ष्मी व्रत के उद्यापन भी करना रहिस हे, तब मैं सोचे लगे हाँ सब सामान ला ले जात हूँ करके। त वही मतलब दिए बर ब्लाउज पीस लेवत हव संगवारी हो, देख सकत हव। संगवारी हो, घर आ चुके हवन और मेहंदी लगवात हव मैं हा संगवारी हो रिया से। तो देखा, मेहंदी लगाए ला स्टार्ट कर चुके हे रिया ह। एक हाथ म रिया मेहंदी लगाथे और दूसर हाथ म मैं खुद से लगा लेथव संगवारी हो। और का का सामान लाए हव, तो सामान मन ला मैं नेक्स्ट व्लॉग म दिखाहूँ संगवारी हो, का का सामान लाए हव तेन ला। त अभी तो फिलहाल मेहंदी लगवा लेथव मैं हा। मैं बाजार चल दिए रहे, मोर लइका मन स्कूल गए रहिस, त आइस हे लइका मन ह ना, तो थोड़ा टाइम हो गिस संगवारी हो, तो कुछ सामान ला नहीं दिखात हव अभी, नेक्स्ट व्लॉग में दिखाहूँ। तो देखो, मेहंदी यहाँ तक पहुँच चुके हे और रात हो चुके हे संगवारी हो, तो मोर भाभी भी आए हे मेहंदी लगवाए बर। तो देखा, एक हाथ में रिया लगात हे, एक हाथ में मैं लगात हव संगवारी हो। रात हो चुके हे, तो संगवारी हो, अब नेक्स्ट व्लॉग में दिखाहूँ सामान मन ला, का का लाए हव तेला। तो बने रइहा मोर व्लॉग में संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर देहा।